के बीच एगो ऐसा सिंगर के सॉन्ग आयल बा जौन की छोटा प्लेटफॉर्म से उठ के जौन कॉमेडी वीडियो बनावता ना उठ के एगो ऐसा सॉन्ग लेकर आ गल बना जौन से पूरा भोजपुरी में तहलका मचा के रखले बना उ सॉन्ग। तो चली जाना जाए वो कौन सॉन्ग है। अब की बार होली के सॉन्ग लेकर आयल बना तो चली जान जा वो कौन सॉन्ग है। मनी मिराज के जौन की छोटा सा प्लेटफॉर्म से उठ के ने जौन कॉमेडी वीडियो पहले बनावता ना अभी काफी सारा ऐसा सॉन्ग लेकर आ गल बना कि जौन बहुत लोग पसंद करता उनका सॉन्ग के उनका फिल्म भी आ चुकल बा जौन की बहुत सारा लोग पसंद करता उस सॉन्ग के। और चले जाना जाए इस सॉन्ग के आज के कौन है। तो सॉन्ग में का बोले बना तो सॉन्ग में बोले बना कि गोरे गोरे गलिया पर टिकटे अबेरिया लागे सुगरे हमार गुजरिया कह के देखते जाके लगा। फिर जौन हीरोइन बारी यानी कि मनी मिराज के जौन पतली बारी का तरी कि दिहला तू अरे दिहला तू रंगवा झील रील हम कैसे बनाई कैला सारा बदन तू गील रील हम कैसे मनी भैया से का तरी कि चाका झूमर में तू दला बाली तू तो झगड़ा के जड़ हवा खाली मनी भैया का कहता ना कि ऐसे डट बुट रोवे लगी दिल भैया का कहता ना कि साले समत रानी नीके से कटे द सतरंगी नीके से देहिया में साटे द। हमी के जौन भाभी भारी का कहतरी मनी भैया से कहतरी कि मुँह से निकलता गाड़ी बोला मुकुल हो हम कितना संभाली। मुकुल जी बानी का कहतानी कि फिर बिट्टू तिवारी के अकील रील हम कैसे बनाई। मनी मिराज के सॉन्ग बा बहुत ही सुपर डुपर हिट ब्लॉक मास्टर सॉन्ग बा का कहल जाए। इस सॉन्ग के एगो छोटा कलाकार होके इतना सुपर डुपर हिट सॉन्ग लेकर आ गल बने जौन की काफी ट्रेंड करता है इस सॉन्ग और कुछ ही दिन में 2 मिलियन क्रॉस कर चुकल बा। इस सॉन्ग एगो छोट कलाकार खातिर बहुत बड़ बात हो जाला कि इतना मिलियन से सॉन्ग गईल के जौन बोल बा टाइटल बा उ बा कि होली में रील कैसे बनाई जौन की मनी मिराज के सॉन्ग ह बहुत ही धमाकेदार सॉन्ग बा। एगो छोट कलाकार खातिर इतना बड़ व्यूज आए बहुत ही बड़ बात हो जाला। तो गाइस अगर वीडियो अच्छा लगल है तो वीडियो को शेयर कर लो सब्सक्राइब कर लो चैनल के और वीडियो का लाइक कर लो ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर लो वीडियो पर ताकि आप सभी खातिर हम ऐसे ही वीडियो लावत रही।